जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल के एस राशि ब्लॉग में। तो संगवारी हो, आज फिर आगे हमन गणेश जी के मूर्ति के वीडियो बनाए संगवारी हो, और एक बार हमन बना चुके हैं, आप मन ला दिखाए हैं। अभी अपू गार्डन के सामने आ गए हैं संगवारी हो, गणेश मूर्ति सेंटर में। पीछे गणेश जी की मूर्ति बनत हे और संगवारी हो पुट्टी के काम शुरू हो गए। तो चला आप मन ला दिखाथन कितना काम अभी हो पाए हे, तो ब्लॉग में बिल्कुल बने रहा आप मन। अब जगह देख सकत संगवारी हो, ये है अपू गार्डन, जस्ट अपू गार्डन के सामने, आप लोग खोजे नहीं पड़े, कोरबा से कटघोरा जाए के रास्ता संगवारी हो, ये तरफ देख सकत हो, जस्ट एकर सामने में बनत हे मूर्ति। तो चला अंदर लेके आप मन ला चलत हन, आप मन ला दिखात हन गणेश जी की जो मूर्ति बनत संगवारी हो, कितना काम हो पाए हे तेला। चला अंदर लेके चलत हन आप मन ला। तो अब देख सकत संगवारी, जैसे आप अंदर आहा, यहाँ पर देख सकत मूर्ति में पुट्टी के काम शुरू हो गए। तो आप मन ला एक एक करके आप मन ला मूर्ति मन ला दिखात हन किस प्रकार मूर्ति तैयार करत हे। तो ये तरफ देख सकत हा, ऊपर में शिव जी हे संगवारी हो, देख सकत हे। तो बहुत ही भव्य रूप में गणेश जी की मूर्ति तैयार होथे। ये तरफ रिद्धि सिद्धि नीचे में संगवारी, अभी देख सकत हा आप मन पुट्टी लगत हे, देख सकत हा, काफी बड़े मूर्ति हे। तो संगवारी, एक एक करके आप मन ला मूर्ति ला बतात हन, देख सकत हा आप मन ला काफी मूर्ति में संगवारी हो, देख सकत हा आप मन पुट्टी लगना शुरू हो गए हे। एक एक करके आप मन ला दिखात हन, बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति यहाँ बनत हे अपू गार्डन के सामने में। ये तरफ देख सकत हा आप मन, काफी बड़े बड़े मूर्ति हे। चल एक एक करके आप मन ला पूरा दिखात हन। ये तरफ देख सकत हा, बड़ा ही सुंदर सुंदर मूर्ति यहाँ बनत हे संगवारी हो। तो देखो, चल आगे आप मन ला दिखात हन। ये तरफ देखो, ये तरफ शिव जी हे, शंख बजात संगवारी हो, तरफ देख सकत हो। एक तरफ तो देख सकत आप मन, 27 तारीख के संगवारी हो गणेश चतुर्थी हे, तो ओकर से पहले तैयार हम करना हे। तो देखो, बहुत तेजी से काम चलत हे। कदम के पेड़ संगवारी हो, गणेश जी हे, जैसे कृष्ण भगवान बांसुरी बजाथे, उस प्रकार से थीम में एला बनाए गए हे। देख सकत आप मन, ये तरफ देखो, ड्रैगन में बैठे हे संगवारी हो गणेश जी। तो बड़ा ही इस बार अद्भुत अद्भुत गणेश जी बनत हे 2025 में संगवारी हो कोरबा में। ये तरफ देख सकत हो, काफी मूर्ति में पुट्टी के काम शुरू हो गया संगवारी हो, देख सकत हो अधिकांश मूर्ति में पुट्टी लगत हे। ये तरफ देखा आप मन, देख सकत हो, बहुत तेजी से काम चलत हे, फिर सुखाए में भी थोड़ा समय लगथे। देख सकत हो आप मन, तो काफी विशाल रेंज हे संगवारी हो। छोटे छोटे, बड़े से बड़े मूर्ति आप मन ला यहाँ अपू गार्डन के सामने मिल जाही। तो हम पहले से भी अपन बुक कर सकत हे यहाँ। ये तरफ देखा, ये तरफ संगवारी, जितना मूर्ति आप मन देखा, काफी बड़े बड़े मूर्ति ये तरफ हे। ये देख सकत हो आप मन। देख सकत, बहुत ही सुघर मूर्ति संगवारी बने हे। ये तरफ देखो, नंदी की बैल में बैठे हे संगवारी हो। गणेश जी हे, शिव जी जैसे विराजमान रहथे, तैसे देख सकत आप मन। चला आगे आप मन ला दिखात हूँ। और संगवारी हो, ये मिट्टी देख सकत हो, जेकर से गणेश जी की मूर्ति तैयार होथे। ये तरफ देख सकत हो आप मन। और बहुत तेजी से काम चलत, देख सकत, लगातार भैया मन यहाँ लगातार काम करत हे मूर्ति तैयार करे बर। ये तरफ देख सकत हो, हिरण में बैठे संगवारी हो गणेश जी हे। ये तरफ देखो, जहाँ तक आप मन के नजर जात होही, देख सकत हो आप मन, काफी विशाल मात्रा में यहाँ गणेश जी के मूर्ति बनत हे। तरफ देख सकत हो आप मन। चल, एक एक करके आप मन ला पूरा दिखात हन संगवारी हो, गणेश जी के जो बनत तेला। ये देख सकत हे, एमा हनुमान जी के हाथ कंधा मा गणेश जी खड़े, देख सकत हो आप मन। ये तरफ गरुड़ संगवारी, गरुड़ मा गणेश जी विराजमान हे, देखा। ये तरफ देख सकत हो बैल मा। संगवारी हो, पुट्टी काम बहुत तेजी से अभी चलत हे। जब पुट्टी काम पूरा काम हो जाही, जब मूर्ति तैयार होही, तो बहुत ही सुंदर तरीके से दिखथे। देख सकत हो, काम कितना फिनिशिंग से करत हे, देख सकत हो आप मन। इधर देखो, काफ़ी बड़े बड़े मूर्ति भी तैयार होथे यहाँ। अपन जैसे मूर्ति, जिस प्रकार से अपन चाहा, हर प्रकार के मूर्ति आप मन ला यहाँ मिल जाही। जगह संगवारी हो, अपू गार्डन के सामने में, जस्ट कहीं ढूंढे के जरूरत नहीं है मतलब। और भाई मन देखे बहुत तेजी से यहाँ काम करत हे और कितना बारीकी से काम करथे, एला आप मन ला दिखात हन। एक भाई ये देख सकते हो बनात हे। काय नाम है भाई? काय नाम है? विशाल। विशाल। तो अभी का बनात हस भाई? अभी जेवर बन रहा है भैया। जेवर। तो संगवारी देख सकते किस प्रकार से जेवर बनथे, कितना बारीकी से आप मन ला दिखात हूँ। एक मिनट ना, थोड़ा सा देख सकते कितना बारीकी से यहाँ भाई बनात हे जेवर ला भगवान के। ये तरफ देखा, जो अपन जेवर पहने देखत हो, एला भी बनात हे एला। ये तरफ देखा, 24 आवर्स संगवारी यहाँ काम चलथे। तो देख सकते हो आप मन, और 2-3 महीनों के मेहनत रथे यहाँ, तब गणेश जी की मूर्ति तैयार हो पाथे। इधर देखा आप मन ला, एक एक करके आप मन ला पूरा हर गणेश जी ला बतात हन आप मन ला। आप मन ला जैसे गणेश जी चाहिए वैसे आप मन ला यहाँ मिल जाही। तो अधिकांश मूर्ति में संगवारी हो अभी कल पुट्टी लगना शुरू हो गए हे। ये तरफ देख सकत आप मन, कछुआ में विराजमान हे गणेश जी ह। तो देखो, यहाँ पर देख सकत गणेश जी ह शिव जी में अभिषेक करत हे। तो देखो, और यहाँ एक भैया भी काम करत हे। देख सकत, ये तरफ देख सकत आप मन, इस बार देखत खीला लगात हे अभी। काम बहुत तेजी से चलत हे यहाँ, कि अभी समय कम हे। ये तरफ देख सकत आप मन, अब दिखात हे किस प्रकार से काम चलत हे, भैया मन करत हे अभी। जितना भी संगवारी हो हार पहनात हे तो वो खीला लगात हे कि निकला मत बोल के, मतलब कितना डिटेलिंग और बारीकी से काम होथे आप मन देख सकत हो। चला आगे और दिखात हँव आप मन ला। ये देखा, यहाँ पर संगवारी हो शेर में बैठे हे गणेश जी। ये तरफ देख सकत हो, ये तरफ बैल में विराजमान हे। बड़ा ही सुंदर सुंदर मूर्ति यहाँ बनत हे, देख सकत हो आप मन। देख सकत हो। यहाँ पर संगवारी देख सकत हो भाई ह मूर्ति ले कितने प्रकार से फिनिशिंग करत हे, देख सकत हो आप मन। देख सकत हो भाई, काय बनात भाई? गणेश जी। गणेश जी के अभी पूरा चिकना मिट्टी से तैयार फिनिशिंग करत ने। कैसे तैयार करथे मिट्टी में, का का मिलाथे एमा? पटवा। पटवा मिलाथे। ओकर से का होथे पटवा मिलाए से? फटे नहीं। फटे नहीं कि नहीं? संगवारी देख सकत हे, एमा मिट्टी जो अभी तैयार करे, जो भाई अभी चिकनात हे एमा, एमा पटवा मिलाए जाथे कहत हे, जेकर से अब फटे नहीं। ये तरफ देख सकत आप मन। तो किस प्रकार से तैयार होथे आप मन ला दिखात हन पूरा। अरे, ये तो देख सकत आप मन। ये शेष नाग में विराजमान हे, देख सकत आप मन। अभी वो पुट्टी लगना बाकी हे एमा। ये तरफ चल, अपन आगे दिखात हन और। तो चलो, अभी हमन जो मूर्तिकार भाई हे, तेकर से हमन बात करथन, कितना तैयारी के होय और आगे कितना समय लगही तेला। अभी देख सकत जो मूर्तिकार भाई हे, और पुट्टी के लगात हे, फिनिशिंग करत हे, ओकर से थोड़ा बात करथन। हाँ, तो का नाम है, बता दे अपन। मोर नाम सोनू कुमार है। तो कितना महीना हो गया भाई तैयारी करत हे का? ये अभी कम से कम अभी छठवां महीना चलत हे भैया। हाँ, अभी का चीज करत हे आप मन? अभी ये फिनिशिंग होत हे भैया पूरा। कल परसों ले पेंटिंग चालू हो जाएगी। पेंटिंग चालू हो जाएगी। हाँ। तो कतेक कतेक हाइट के मतलब मूर्ति आप मन यहाँ मिल जाए? कम से कम 7.5 फीट लास्ट हाइट बनाए हन हमन। हाँ, 7.5 फीट। लास्ट 8 फीट से 2 फीट तक मतलब मिल जाए। मिल जाए। और जगह के बारे में जैसे बता दो, कोई अगर लेने आते। जगह का अप्पू गार्डन। अप्पू गार्डन के जस्ट सामने। हाँ। तो संगवारी हो देख सकत हो आप मन ला 7.5 फीट तक के मूर्ति मिल जाही और छोटे छोटे मूर्ति मिल जाही। प्राइस के जैसे रेट के बारे में बता सकते, कितना छोटे से कितना रेट है, बड़े कितना रेट तक हो सकत है? जैसे कई झन संगवारी पूछते ना, कत्ते कत्ते रेट के मिलथे भैया वहाँ के क्या? रेट ऐसे बड़े से सबसे हाइट में 15 से 700-800 तक ऐसे। ठीक, ठीक। मतलब 700-800 से 15,000 तक के बीच में आप मतलब मूर्ति मिल जाही। तो संगवारी देख सकत हा अपन, ज़्यादा होही तो अपन भैया के नंबर, आप मतलब नंबर डाल दूँ तो अपन फोन लगा के हाँ अपन पता कर सकत हा।